वो शेर उन लोग के लिए सुनाते वो लोग। ओ भाई साहब, ओ माय डियर, सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम शेख रफीक, हाउ आर यू? आई एम फाइन। फाइन या फुल फाइन? फुल फाइन। बस ওই কলমটা আমার মাওলা, কলমটা আমার মাওলা, লা ইলাহা ইল্লা আনতা সুবহানাকা। ইসমাইল আলাইহিস সালামের ছোট্ট ইসমাইল তার গুরুমনের আঘাত দিয়া মাটিতে যখন আঘাত করে দিল, आकाश है उनके कदम में नीचे आने वाली मट्टी तुझे